उमन एक ठन कुकुर पोसे हे, 45,000 के कथे कुकुर ह। हमन एक जोड़ी बइला ले डारथन, ततका म कुकुर ला ले। अउ भारी सुंदर वो कुकुर ह, नान नान पाँव हे, लंबा लंबा बाल हे, बुटुर बुटुर देखत हे। वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे। वो कुकुर ह 80 लाख के कार में। मैं वो कुकुर ला देखथों, मैं सोचथों, मैं तोरो पुरती नहीं रे कुकुर। हम तो खेत खार ला बेचबोन त वो कार में नहीं बैठे सकन, ततका म ते किंजरत हे। छोटे मोटे भागमानी वो कुकुर ह। ऑल फैसिलिटी। वो कुकुर बिहना कुन याव याव करथे नी, त ओकर बेटा कथे, "अरे, इसको बाहर लेके जाना पड़ेगा।" त ते कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नी समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तबे रामायण हा समझ में आही। काबर? जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं, और जहाँ माता पिता नहीं हंसे दाई, वहाँ भगवान नहीं बसते। आप हंसत हो तब मोला अच्छा लागत हे। चल, कम से कम हंसते हुए अपने जीवन को साकार करने के लिए हम भजन में बैठे। आपके ऊपर हावे। ये सिंगार ला अइसे मत समझो।